अस्सलाम वालेकुम दोस्तों, सौ सीरियल दोला जाईंदा नई एपिसोड में छा थींदो ऐं छा थियण वारो आहे। इन जी तफ़सीलात ॼाणण लाइ जेकॾहिं बि असांजे चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, जीअं हर ईंदड़ नई ख़बर जल्द खां जल्द तव्हां ॿाहिरनि ताईं मुहैया थी सघे। दोस्तों हाणे हलूं था ड्रामे जी तफ़सीलात जी तरफ़। तव्हांखे ॾेखारे वेंदो त ईंदड़ नई एपिसोड में मुराद सोचींदो त जेको आहे थी सघे थो त जेको आहे सो राज़ान वारा मीर शाहनवाज़ सां गॾिजी करे जेको आहे सो रोस्तम खान ते ज़ोर रखनि त हू जेको आहे छोकिरी उन्हनि खे वापसि करे। तंहिंखां पोइ तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त ईअं थींदो राज़ान वारा जेको आहे सो शाहनवाज़ खान सां वञी मिलंदा ऐं शाहनवाज़ खान वञी रुस्तम खान सां मिलंदो ऐं हुन ते ज़ोर रखंदो त जेको आहे तूं असांखे छोकिरी वापसि कर। छा जेको आहे तूं छोकिरी जे करे जेको आहे सो राज़ान वारनि सां या मुराद वारनि सां दुश्मनी निभाए सघंदा ऐं हू त वॾा ॾींगा माण्हू आहिनि, तव्हां ग़रीब माण्हू आहियो ऐं तव्हां हुन सां जेको आहे दुश्मनी निभाए न सघंदा आहियो। ऐं होॾां वरी तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त तोते खे ईंदड़ नए एपिसोड में जेको आहे सो ककर पकिड़े वठंदो ऐं हुनखे चवंदो त असां तोखे मारे छॾींदासीं। तंहिंखां पोइ हू चवंदसि त मां ग़रीब तव्हांजो कहिड़ो ॾोह कयो आहे, ऐं हुनखां पोइ हुनखे कुटको ॾेई ऐं हुनखे जासूसी लाइ चवंदा मुराद वारनि जी, ऐं हुनखां पोइ हुनखे आज़ादु करे छॾींदा। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त होॾां मुराद वारा बि हिननि जे ताड़ में हूंदा त उहे असांखे मिली वञनि त असां हिननि खे ॾिसूं। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त मंसूर खान जी अञा आज़ादी न थींदी। उज़बेकिस्तान खां पोइ जेको आहे सो मंसूर खान खे आज़ादु कयो वेंदो। मंसूर खान फ़िलहालु अञा जेल में हूंदो। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त जेको आहे सो थी सघे थो त जेको आहे मीर शाहनवाज़ खान खे हू छोकिरी ॾियनि, पर मुमकिन चांस आहे त मीर शाहनवाज़ खान खे बि वापसि मोटाए छॾींदा ऐं ॻाल्हियूं थींदियूं। ॻाल्हियुनि खां पोइ जेको आहे छोकिरी खे वापसि कयो वेंदो उनजी रज़ामंदी सां। तव्हांखे मुंहिंजो रिपोर्ट कीअं लॻो कमेंट सेक्शन में पंहिंजो राय ॾींदा वठंदासीं। इजाज़त मिलंदासीं नए वीडियो में, तेसिताईं रखंदा पंहिंजो ख़्यालु, ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।